मते कले स्तुति आवय स्तुतिनि सत्य देव बनि परमार्थ देह बनि परमार्थ जय गोविंद दामोदर सत्य वचन स्वामी तोर सत्य ब्रह्मा को कलु जात सत्य स्वरूप तू अच्युत सत्य तू पाळु वसुंधरी तोर भियाण नर हरि तोहर संचिलार फल सुर मारी साधु पाळ संसार मध्य देह वृक्षे हेबे तू मिलिलु प्रत्यक्षे वृक्षर जेते गुण मान शरीरे तोहर भियाण एक ही वृक्ष बेनी फल चतुर रस चिनी मूल पंचशी कड़ तले गंठी आत्मा एहार सड़ घोटी सातव कल देह जड़ी अष्टम डाले चंती बेढ़ी गंठी सोहारे नवनेत्र विस्तार नित्य सपत्र उपरे चंती बेनी प्रति मंच वृक्ष देह लची मुनि कहती राय शुण देह कहवा वृक्ष घन जोड़िए दुख सुख तामस राज सप्त गुण एहार मूलति प्रमाण धर्म संपद काम मुख्य एहार रसति प्रत्यक्ष शबद रूप रस बंध पवन पंचमूल छंद जन्म होइना देह वही बालिक रूप से बढ़ई तरुण बुध पण मृत्यु एहार आत्मा सड़ हेतु कर्म सुनित मांसन हार मजारे धातु छंद शपथव कल एहार मुनि कहती ज्ञान सार भूजल अभूजल नल समीर समन बुद्धि अहंकार यी एहार नवम चतु नवद्वार दश इंद्रिय पत्र लेखि जीव परम बेनिपति हेमंत वृक्ष रूप होई भारा निबारी रकम हई जगत तोहर कहूँ जात तोर पालक जगन्नाथ तोर माया रे मूर्ख जन आत्मा को देखती जे भिन्न पंडित कहती जे एक माया रे दिशंती अनेक तोहि संसारे दुख सुखे शरीर बहु नाना रूपे साधु को दिशु निर्मल फल लोचन जेने काल जे तोर पादे पद्मनाभ रखती आत्मा ज्ञान भाव तोहर नाम नाभ करी हे तरंती भव बारी बोलन बार हरि बोल भुवनाथ कमल लोचन माया रे मोहु प्राणी मन जितोर नाम न भजंती माया पटल आभरंती तीर्थ सेवंती दान तपे तरिलु भोलु कांति आते परंती शिखंक उपाये रेवंती ब्रह्म लोक जाए दुपादे न पहिला जर हृदय वहंती अहंकार कहूँ पड़ती देह देनी जन्म हुवंती नाना देनी निर्भय रमंती संसार नृत्य करंती जम शिरे सत्य निर्मल गुण धरु भक्तों काहीं अवतरु तप समाधि योग क्रिया देह वहंती प्रभु जाया द्वारा धनु नाही अन्नपूर्ण सुठुड़ शून्य तुझे नोहि जगत ज्ञान नाशी भूखे मते जेते तेते मत विषय चिंतई गुण प्रकाश देह वही तोहर गुण कर्म मान सांख्य करु भगवान मन वचन है न जानी केवल देह परिमाणी प्रवाणी तोर नाम शुणी तो नाम हृदय परिमाणी तो पद पूजार विधान जे होई काची सावधान जन्म मरण कांको नाही हेमंत प्रभु भाव गाही तोहर पाद पदर जदे विश्वास करनाथ मही स्वर्ग बसी पद्मनाभ कहीं देखिबु तोर पाद एतोर देहवंत पण एब जानिलु नारायण मनुष्य लीलार जे भाव स्वरूप न जानती देव मत्स्य कामथ नरसिंह कुम वामन तोर अंग दुराज ऋषिकर वंशे जन्म हेउ जोग अंशे तिनी भुवनी दुख नाशी आमको पाळु ब्रह्म राशि अवनि भारा देहर भुनाथ शरण तुम्भर हेमंते पाइला रजनी देवकी मुख चाहि भणी तोर उदरे जगन्नाथ जगत रखिबे तो सुत कंसर भय छाड़ी खाई जहार नामे दुख नाही अरुण तेज प्रकाशिला देवଙ୍କୁ उच्चाट मागिला ब्रह्मा शंकर आदि करी देवे चलिले दिशापुरी पुराण कली गीत रस कहई जगन्नाथ दास बोलन बार हरि इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यं सहेकायां वयसिकां दशम स्कन्धे विष्णु गर्भस्थ कथने नाम तृतीय अध्याय चतुर्थ अध्याय श्री कृष्ण जन्म। ओम नमो भगवते वासुदेवाय नारायणं नमस्कृत्य नरश्चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो मुदीरते मुखं करोति वाचालं पङ्गुलं भयते गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधव वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनम् देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुं विष्णुद्रोणपटाय रथदला गान्धारनिरोत्पला शैलग्राह्यवती कृतनबहनी कर्णेन बिलापुला अश्वत्थीमालिकर्ण घोरमकरे दुर्योधनावर्तिनी ज्योतिर्न खलु पाण्डवैरण नदी कैवर्तक केशव ओम
বসুদেবায় শ্রীকৃষ্ণ জন্ম কহন্তি সুকমুনি হসি হরিচরিত পরশি পরীক্ষ তাଙ୍କୁ যে চাহিলে আনন্দে লোচন বুঝিলে সমাধি করি যোগ ধ্যায়ী কৃষ্ণ প্রসন্নে সপাই তুমি ক্ষণকে চক্ষু ফেরি হসি কহন্তি রাজা চাহি শুণ হো গোবিন্দর জন্ম জেনে ছাড়িব মতি ভ্রম সূর্যর তহু চল ঋতু প্রকাশ হই জন্ম হেতু ঋতুଙ୍କ মধ্যে শ্রেষ্ঠ বড় সম্পূর্ণ বড় সার কাল ভাদ্রব মাস কৃষ্ণ পক্ষ সকল গ্রহে ছন্তি উচ্চ অষ্টমী নিশি অর্ধ ভাগে রোহিণী বৃষর সংযোগে বৃষ রাশিরে নিশাকর নক্ষত্র গ্রহে বরিয়ার গভীর নাদ মেঘ ঘোষ প্রফুল্ল সাধুଙ୍କ ମାନସ ଏହି ସମୟରେ ସୁର ରାଏ ଆକାଶେ ଉତ୍ସବ କରାଏ ଦୁଧୁବି ବାଦ୍ୟ ନାଦ ତୋରା ରଙ୍ଗେ ନାଚନ୍ତି ଅପସରା ଦେବେ କରନ୍ତି ପୁଷ୍ପ ବୃଷ୍ଟି ଖଣ୍ଡିବେ ଗୋବିନ୍ଦ ଋଷି ଇନ୍ଦ୍ର ପବନକୁ ହକାରି ବୋଲଇ ଯାଅ ମଧୁପୁରୀ ତୋହର ଗନ୍ଧ ଗୁଣ ଘେନି ଆନନ୍ଦେ ବହିବୁ ମେଦିନୀ କଂସର ବନ୍ଦୀ ଘରେ ଯାଇ ରହିବୁ ମଳୟ ପୁରାଇ ଦିଗେ ଦିଶନ୍ତୁ ପରିମଳ ବହିବୁ ସୁଗନ୍ଧ ଶୀତଳ ପବନ ଗଲା ମଧୁପୁରେ ବହେ ଅମିୟ ରସ ଭରେ ନିର୍ମଳ ଦିଶିଲା ଗଗନ ମହିମଣ୍ଡଳ ବିଦ୍ୟମାନ ଗ୍ରାମ ପାଟଣାପୁର ବେଶ ମଙ୍ଗଳ ନାଦେ ଗୀତ ଘୋଷ ନଦିଏ ଉଛୁଳିଲେ ଜଳେ ପକ୍ଷୀଙ୍କ ନାଦ ବୃକ୍ଷ ଡାଳେ স্তবক পুষ্প বনে ফুটি গন্ধ প্রসয় প্রকটি দুত্রে মঙ্গল বেদনাদ নলে ক্ষেপন্তে সমিধ আনন্দ হেউ অছি মহি কৃষ্ণ জন্মিন্দে দেহ বহি পীড়ই দেবকী উদর স্বামী কি কহই উত্তর ভূনাথ চিন্ত নারায়ণ কেশহু অধর কষণ শুনি বসুদেব উঠিলা দেবকী কঙ্কাল ধরিলা আবর গোবিন্দ মুরারি ভয়ে চিন্তই নর হরি আকাশে উদে নিশা কর গোবিন্দ উদয়ু বাহার বল শ্রীরাম দে কবার হরি হরি বল নীলজিমুত দেহ কান্তি বলয় মণি ঝট কান্তি পাদ বসন কটি সোহে পিত বসন কটি সোহে রূপে কোটিয়ে কাম মোহে কটি মেখলা সুনা সুতা হৃদয়ে পদক পইতা পিরিতি কুণ্ডল কঙ্কণ পাদে নুপুর ঋণ ধূণ বিদিশয়ী শঙ্খ চক্র তেজ মর্কট স্তম্ভ চতুর্ভুজ গদা কমল শঙ্খ চক্র অধর অঙ্গ ওষ্ঠ অঙ্গ নেত্র শ্রীবৎস চিহ্ন হৃদে সোহে রত্ন পাদুকা বেণী পায়ে অপূর্ব রূপ যোগেশ্বর দেব মানন্দে অগোচর দেব চিত্র সবিন সুত সময় হইলা মুরুচিত পথে যে বসুদেব ছিলা কৃষ্ণ রূপকু অনাইলা ধীরে চাহিলা বসুদেব দেখিলা অনাধি মাধব ক্ষণে রহিলা চির হই কৃষ্ণকু দেখি বিচারই পুଣି হইলে হরি জ্ঞান চকিতে বিচারই মন ধ্যাନରେ গঙ্গা স্নান কলা হইতে ধেনু উৎসর্গিলা এ পুত্র কংসন মারিলে দেবনী অলঙ্কার তুলে এ পুত্র নমলে মোহর পুরিবি প্রভুଙ୍କ পয়ର চাহিলা গোবিন্দ বদন পুଣି পাইলা দিব্য জ্ঞান ভয়ে কম্পিতা শরীর এত অনাদি চক্রধর মুছার মনুষ্য ধম কৃপায় হইলা জনম বুদ্ধি করিবই মুহি কংস পুদর যে হুই কৃষ্ণ চরণে দেই শির সধীরে বলই উত্তরতে যে উজ্জ্বল বন্দী ঘর তুলে হে নদী সে অন্ধার কর অঞ্জলি শিরে দেই তুচি করই কৃষ্ণ চাহি কহই বসুদেব শোকে তুকি পাঁজাত নর লোকে তোহর আদি অন্ত নাহি প্রকৃতি তোতে ন জানই কেবল সূক্ষ্ম রূপে শূন্য মুনি কথিতে জ্ঞান গম্য তোহর মায়ারে জগত তুজে হইলু যে হবন্ত মহত আদি পঞ্চভূত সৃষ্টি করন্তি আত্মজাত হরন্তি অন্ত কালে জীব নাহি তাহাঙ্কর সম্ভব বুদ্ধি লক্ষণ গুণ ঘেনি তোতে চিন্তন্তি আত্মজ্ঞানী কাহি দেখিবে যে হবন্ত বাহারে ভিতরে অনন্ত জগত তোহ ঠারু জাত পাইন পুনি করুবন্ত জগত উপুজিলা কালে অরুণ হেউ যোগ বলে পাইবা কালে শুক্রবর্ণ
ସଂସାରେ ବୋଲ ଋତୁ ଧର୍ମ ସଂସାର ସଂହାର କାଳେ କୃଷ୍ଣ ରୂପ ତୋର ବିହାର ମୋହ କଳ୍ପ ତୁ ଏବେ ମୋର ଘରେ ଜାତ ଅଂଶେ ହୋଇରୁ ଦେହ ବନ୍ତ ଜାଣି ଯେତେକ ଅସୁର ନାଶି କରିବୁ ମହିଷିର ତୁହର ଜନ୍ମ ମୋହ ଘରେ ଶୁଣିନ କଂସ କୂପ ଭରେ ଛପୁତ୍ର ମାୟା ମୋହର ତୁପି ନ ଜାଣୁ ଚକ୍ରଧର ପ୍ରହରୀ ମାନେ ଜଗିଛନ୍ତି ଶୁଣିବେ ବୋଲି କଲେ ଭ୍ରାନ୍ତି କଂସକୁ କହିବେ ତୁଇତେ ସେ ଆସି ମାରି ବଟି ତୋତେ ତୋତେ ହିଁ ତୁ ହିଁ ରକ୍ଷା କର ମୁଠାର ମନୁଷ୍ୟ ମାତର ଏ ମନ୍ତ ବର ଘାଲି ଶୋଇ କମ୍ପଇ କୃଷ୍ଣ ମୁଖ ଚାହିଁ ଶୀତଳ ବହରୁ ପବନ ଦେବତୀ ପାଇଲା ଚେତନ ଚକ୍ଷୁ ଫେରି ନ ଚାହିଁ ଧୀର ଯେନେ ଉଦୟ ନିଶା କର ଚାହିଁଲା ପୁତ୍ରର ବଦନ ଚକିତେ ହୁଏ ଥନ ଥନ ଅପୂର୍ବ କାହିଁରେ ରହିଲା ଜଗତେ କାହିଁ ନ ଦେଖିଲା ଏକ ପୁରୁଷଙ୍କ ଉତ୍ତମ କିଏ ବା ପ୍ରଭୁ ଭଗବାନ ଆନନ୍ଦ ମୂଳ ଜ୍ଞାନମୟ ଦେଖି ପାଇଲା ଦେବୀ ଭଲ ବିକଳେ ବେନି କର ଯୋରି ହା କୃଷ୍ଣ ବୋଲି ପାଦେ ପରି ଚଞ୍ଚଳ ମନ କରିଥିଲ ଦେବକୀ କହଲି ଉତ୍ତର ଭୋନାଥ ନିଷ୍ଠ ଦିନି ମୁହିଁ ତୋହର ଆଜି ଅଙ୍କ ନାହିଁ ମନ ବଚନ ହିଁ ନ ପାଇ ପ୍ରସନ୍ନ ହୁଅ ନାଥ ଜ୍ୟୋତି ସ୍ୱରୂପ ନିରଞ୍ଜନ ପୁଣ୍ୟ ନିର୍ମଳ ଦିବ୍ୟ ଜ୍ଞାନ ବେଦେ ଗୋଚର ବେଦେ ଗୋଚର ନୋହେ ଦେହୁ ଅଧାତ୍ମ ଦିବ୍ୟ ମହାବାହୁ ପ୍ରଳୟ କାଳେ ମୋହିନା ସେ ସକଳ ଲୁଚନ୍ତି ଆକାଶେ ମନର ମୂଳେ ପଞ୍ଚମନ ମନ ତୋହର ଦେହେ ହନ୍ତି ଲିନର ବିଷ ତାଙ୍କ ନାହିଁ କେହି ତୁ ମାତ୍ର ରହୁ ଶେଷ ହୋଇନି ନିଶ ଆଦି ଦେହୁ କାଳ ତୋହର ଚକ୍ଷୁ ଅନ୍ତରାଳ ଦେଖଇ ପ୍ରାଣୀ ପୁନିରତ କର କ୍ଷଣ କ୍ଷଣିଗ୍ରସ୍ତ ଶରଣ ତୋର ପାଦେ ଦେହୁ ସେ ମୃତ୍ୟୁ ପାଇବତି କାହୁଁ ବାହୁଟି ଯାଏ ସେ ନିରାଶେ ସେ ପ୍ରାଣୀ ରହେ ତୋର ପାଶେ ତୁ ଏବେ ରଖ ହଇ ତୋତେ କଣ୍ଠକୁ ନ ଯାଇ କରତେ ମୂଳ ଉଦରୁ ତୋର ଜାତ ଆଲୋକେ କରିବେ କାହୁଁ ସତ ସ୍ୱରୂପ ନ ଜାଣନ୍ତି କେହି କଣ୍ଠକୁ ମୋର ଡର ହୋଇ ଶୁଣି କହନ୍ତି ନାରାୟଣ ଭୂମାତ ତୁମ ବଚନ ଯେ ବ୍ରହ୍ମା ସୃଷ୍ଟି ଭିଳାଇଲା ତୁମ୍ଭ ବୁଦ୍ଧିକୁ ଜାତ କଲା ତାର ଆଦେଶ ଧେନିଥିରେ ମିଳିଲ ଗହନ ବନରେ ଅନେକ ଦୁଃଖେ ପକ କରିଦଳ ପବନ ପତ୍ର କରି ବିଶ୍ୱବର ଶାସିତ ହିନ୍ଦେ ଶ୍ୱାସ ନିରୋଧ ମହାଶ୍ରମେ ସତେ ବର ସବେଦ ମତେ ତତେ ସାଧିର ଦୁଃଖ କିତେ ନିରତେ କଲ ମତେ ଧ୍ୟାନ ମୁକୁଣି ହୋଇ ପ୍ରସନ୍ନ ଆନନ୍ଦେ ଜାତି ମୁଣ୍ଡର ଜାନ ତୁମ୍ଭର